जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के 9 बज चुके हवय अउ मैं ह नहा के पूजा पाठ जेन हे करत हवं अउ ये जगह जेन हवय माता दुर्गा के मैं जेन हवय आरती पढ़त हवं। तो प्रतिदिन के मोर आदत में शामिल हे संगवारी हो, माता दुर्गा के जेन हवय मैं ह आरती जेन हे करथंव। ओखर बाद फिर जेन हवय जितना भी पूजा पाठ जेन हे ए कमरा में करना रहिथे, वो सब करे के बाद लास्ट में जेन हे होम हवन पूरा करना पड़थे मोला। एखर वजह से आप मन ला ज़्यादा नइ दिखा पावंव मैं ह, काबर कि हर झन के अलग-अलग पूजा करे के रूटीन होथे। तो मोर रूटीन यही है कि मैं अपन घर के साफ सफाई करे के बाद प्रातः काल जेन उठ के ये सब काम करे के बाद फिर स्नान ध्यान करके फिर मैं पूजा पाठ करथंव। ओखर बाद फिर मोर जेन किचन के काम हेवय वो मोला करना रहिथे। तो देखो, माता रानी के जेन हे मैं आरती कर लेथंव, ओखर बाद फिर जेन आगे के काम होही, मतलब अउ पूजा जेन हे मोर मंदिर के बचे रहिथे, तो ओला भी मैं ह कर ले हव। तो जीवन म जेन हे अपन हर दिन प्रभु के भक्ति जेन हे करना जरूरी हे, काबर कि भगवान के भक्ति करे से ही हमन ला शक्ति प्राप्त होथे संगवारी हो, अच्छा सद्बुद्धि मिलथे। अउ ये सद्बुद्धि के प्रयोग हमेशा अच्छा कार्य के लिए करना चाहिए। अपन परिवार के खुशहाली, समृद्धि, जितना भी हमर मन म जेन विकार हवय उत्पन्न होथे, वो सब ला भगवान की भक्ति से ही हमन ह दूर कर सकथन। अपन लक्ष्य जेन रहिथे, ओला निर्धारित एक रूप दे बर जेन हे परमात्मा ही एक माध्यम हे संगवारी हो, जेखर जरिए जेन हे हमन अपन घर परिवार म खुशहाली ला सकथन। और हर बहू के ये फर्ज होथे कि वो ह हमेशा भगवान के ध्यान करय, ताकि जेन हे ओखर किए गए कार्य से प्रसन्न जब भगवान होथे ना, तो परिवार ला अपने आप जेन हे अच्छा रखथे भगवान ह। तो बहू जेन हवय सादगी भरे होना चाहिए। ऐसे नहीं कि बहू सुबह उठ के जेन नाश्ता बनाथे वो अपना ही ग्रहण करथे। पहली परमात्मा ला ग्रहण कराना चाहिए संगवारी हो, फिर बहू ला जेन हे खाना चाहिए। तो चलो फिर मोर पूजा पाठ जेन हे हो गए। ओखर बाद मैं आगे हव किचन में। तो आप मन देख सकथो नाश्ता तो बन चुके हे, मतलब रोटी, जेन हे पराठा माँ ह बनाथे। अउ मैं ह नहाए के बाद ही मैं ह किचन म अपन जाथव। तो एक जगह जेन हे दाल चढ़ा दे हव अउ सब्जी चढ़ा दे हव मैं ह। देख सकथव आप मन ह, चावल मैं पसा दिए हव। तो चलो फिर मैं सब्जी ला जेन हे बना लेथव। अउ आप मन ला दिखात हव संगवारी हो, मैं आज ना सिंपल सी भांटा आलू के सब्जी जेन हे बनाहव। तो देखव कढ़ाई में ह रख देथव, ओखर बाद डाल देहव तेल ला। तो अभी भी मैं अभी नाश्ता नइ करे हवं, बस सब्जी बना ला हव, तो मैं नाश्ता ला करिहव संगवारी हो। अउ ऐसे सूखा जेन हे मैं ह नइ खा सकंव, या तो सब्जी में खाथव, तो सब्जी बना ले हव ना, तो ओखर बाद फिर खाहव। मोर घर के मन सब झन जेन हवय खा चुके हे, मतलब पताल धनिया के चटनी पीस देबे ना, तो बाबू मन भी खा लेथे अउ मोर पति देव भी खा लेथे। ओखर बाद फिर या तो मैं सब्जी बना देथव, तो खा लेथे। तो देखव फिर मैं ह डाल दिए हव फोरन ला। ओखर बाद फिर मैं ह जेन हे आप मन ला दिखात हव सब्जी ला। तो ये देखो संगवारी हो, आलू अउ भांटा, एला मैं ना सिंपल से बस सूखा ही बना हव, काबर कि ज़्यादा टमाटर मन ह अब ना अच्छा नहीं लगत हे, बस मसालेदार सब्जी ही बढ़िया लगही। तो धो के निकाल लेथव मैं ह, अउ फोरन ला देखो डाल दिए हव प्याज के। तो चलो फिर डाल देथन हम एला सब्जी म। सब्जी ला फोरन ह चटक गे हे, तो बढ़िया से एला कलछुल से भूंज लेथन हमन ह। अउ ए तरीका के सब्जी जेन हवय सबके घर में बनथे, है ना संगवारी हो? वैसे मैं भी आप मन ला दिखा चुके हव। तो देखा बढ़िया से जेन हवय भुंजा गे हवय हमर आलू भांटा ह। तो एमा जेन हवय हल्दी पाउडर डाल देथव मैं ह। ओखर बाद थोड़ा से जेन हे लाल मिर्च के पाउडर डाल देथव। स्वाद के अनुसार नमक डाल देथन संगवारी हो। ओखर बाद फिर एमा मैं धनिया के पाउडर ला भी डाल देथव। ओखर बाद बढ़िया से एला मिक्स कर लेथन। कलर बढ़िया से आ जथे। देखव आप मन ह अच्छा से जेन हे आलू भांटा, बस आप मन यही तरीके से सिंपल भी बनाना चाहथव ना, तो बना सकथव मसाला डाल के, लेकिन एमा मैं थोड़ा से टमाटर भी डाल देथव। ओखर बाद सब्जी ला जेन हे मैं ह बना लेथव। तो देखा सूखा सब्जी जेन हे बढ़िया से। तो संगवारी हो, सब्जी जेन हे मोर एदे पकत हे, चावल पक गे हे अउ दाल पक गे हे, अउ ये दे भूंजे हवय पापड़। तो ये तरफ देखिए इंडक्शन में रख दिए हंव। तो ये देखो पापड़ ला भी मैं बढ़िया से तल लेथंव। पापड़ दे ना, प्लेट दे ना, प्लेट। ये देखो पापड़ तला गे। चल, एक ठो अउ तल देथंव। चल, ये दे। ठीक है। फिर सब्जी ले लेथन, सब्जी भी पूरा बन के तैयार है। फिर खाना वाना मैं निकाला हंव। तो संगवारी हो, हमर आलू भांटा के बढ़िया सूखा सब्जी बन के तैयार हे, आप मन देख सकथव। तो चलो फिर मैं हा दोपहर के खाना ला जेन हे निकाल लेथंव। तो दोपहर के खाना में दाल, चावल अउ आलू भांटा के सब्जी, साथ में हे पापड़। संगवारी हो, आओ आप मन भी खा लो। तो कैसे बने हे सब्जी दाल हा, आप मन बताओ। तो फुल कांस के थाली में मैं हमेशा अपन पति देव ला खाना परोसथंव संगवारी हो। तो चलो ओला दे देथन, ओखर बाद फिर हमू मन खा लिए हन। ये है इस समय शाम कन के। तो देखो, ये है एक कोहड़ा, मतलब कद्दू, तो रखाए रहिस हवय, वही ला जेन हे मैं हा बनाहा हलवा। तो ये प्रकार से जेन हे करनी म गार लिए हन संगवारी हो। सब्जी जेन हेवय मैं बनाए भी रहे हंव, बहुत ही स्वादिष्ट लगिस हे। ओखर बाद फिर मैं हा ये दे कोहड़ा ला जेन हेवय ना, थोड़ा से घी डाल के बढ़िया से भूंजे हंव। और भूंजे के बाद फिर एमा जेन हे मैं हा दूध ला डालत हंव। तो इतना अच्छा लगथे कि कोहड़ा के जेन हलवा होथे तेन हा। वैसे एकादशी में हमन हा हमेशा बनाथन संगवारी हो। तो अगर आपके घर में भी ये प्रकार के कोहड़ा मन हा पक जथे ना, तो पके हुए कोहड़ा के, कद्दू के हलवा ला जरूर बनाओ आप मन हा। तो थोड़ा समय लगथे एला पकात ले, फिर जब पक जथे ना पूरा, तो बहुत ही अच्छा लगही, आप मन देखियो। तो सूखा होत ले ही मैं हा ए दे देखा, एला जेन हवय पकाए हंव, और साथ में एमा शक्कर और थोड़ा से जेन हे गुड़ भी डाले हंव। तो गुड़ के अगर बनाथव ना, तो इतना अच्छा लगथे संगवारी हो कि एकर स्वाद ला आप मन ह झन पूछो। तो चलो फिर थोड़ा से एला अउ पकाहा, ओखर बाद फिर आप मन ला मैं दिखाहा। तो ये देखो, पक गए हे हमर कोहड़ा ह, अउ हलवा जेन हे ए प्रकार के बने हे। आप मन देखो कितना अच्छा लगत हे ना, एकदम से स्वादिष्ट लगत हे। अगर आप एमा ना खोवा भी डालहव तो अउ बहुत स्वाद आही एमा संगवारी हो। तो चलो फिर एला मैं हा चखे बर दे देथव। तो हमू मन हा खाए हवन, बहुत ही अच्छा लगत हवय। तो बाबू मन ला भी मैं ह दे देथव। ओखर बाद फिर हमन ह का बनाबो, आप मन ला दिखात हव। तो माँ ह मंगाए रिहिस हवय संगवारी हो, रस। तो रस ला जेन हे माँ ह बना चुके हे, ये देखव आप मन ह। अउ थोड़ा से मैं ना आप मन ला नहीं दिखा पाए कि कइसे बनाइस हे। तो रस म जेन हे ना सूजी ला डाल के बनाए हेवय माँ ह। तो एला जेन हवय थाली में निकालत हे, मतलब डालत हे। अउ यह बहुत अच्छा से पके के बाद फिर कतरा बन जाहे। तो देखव, दो ठोक थाली म जेन हेवय एह डालत हे, अउ एमा जेन हे ना, इलायची ला भी डाल के बनावत हे। मतलब एमा शक्कर गुड़ डाले के जरूरत नहीं रहे संगवारी हो, गन्ना रस, प्योर गन्ना के रस हरे, हमर गांव में पेरात रहिस हवय, तो वही म से मंगा रहिस हे, तो वही ला बना हे। अउ इतना अच्छा लगथे, आप मन चाहो तो एमा जेन चावल के आटा हे ओखर से भी बना सकथव या सूजी से भी बना सकथव, बहुत ही अच्छा लगथे। तो चला फिर काट के मैं आप मन ला दिखात हव। देखो कितना अच्छा मिठाई जैसे पीस बने हवय, बहुत ही अच्छा लगत हे। तो चला संगवारी हो, निकाल के मैं हा दे देथव। ओखर बाद आप मन बताओ कैसे लगिस वीडियो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।